मिनट के लिए सभी देवी और सज्जनों को वेट करने के लिए कहूँगा, क्योंकि यहाँ पे हमारे हॉर्टिकल्चर एग्जीबिशन में भाग्यश्री मैडम का भी आगमन हो चुका है, जो DY पाटिल नर्सरी के सर माना जाता है। और इस किसानों के देश में जब इस कृषि क्रांति की ओर बढ़ाए हुए कदम हमें और गौरवान्वित महसूस करती है। हमारे लिए ये बड़ा गौरव है कि महाराष्ट्र के इस पूना राज्य में लगातार 5 वर्षों से वसु इवेंट और महाराष्ट्र नर्सरीमैन एसोसिएशन के सहयोग से इस हॉर्टी प्रो एग्जीबिशन का आयोजन करने जा रहे हैं और कर रहे हैं। मुझे ये बताते हुए बड़ा गौरव महसूस होता है कि पहले वर्ष से ही भारत के साथ साथ तकरीबन 8 से 10 अलग अलग देशों से इंटरनेशनल एग्जीबिटर भी इस एग्जीबिशन में हाजिरी लगाते हैं। आज हमारे पास हॉलैंड, इटली, जर्मनी ऐसे कई देशों से बड़े बड़े एग्जीबिटर्स आ चुके हैं और हमें हमारे देश की किसान क्रांति की ओर आगे बढ़ने के लिए वो सहयोग दे रहे हैं। मुझे यहाँ बताते हुए बड़ा गौरव महसूस हो रहा है कि पिछले साल हॉर्टी प्रो 2024 में बहुत बड़ी तरीके से लोगों ने पार्टिसिपेशन किया था और काफी बड़ी आर्थिक क्रांति भी यहाँ पे हुई थी। महाराष्ट्र नर्सरीमैन एसोसिएशन और वसु इवेंट्स जो हॉर्टी प्रो का आयोजन कर रहा है, इसमें भारत के सभी राज्यों से लोगों ने सहयोग दिखाया है। भारत के महाराष्ट्र, पंजाब, कर्नाटका, केरला, वेस्ट बंगाल, गुजरात, मध्य प्रदेश, कलकत्ता ऐसे सभी राज्यों का यहाँ पे सहयोग है। देवियों और सज्जनों, महाराष्ट्र के इस पुणे जिले में देश के सभी राज्यों का एकत्रित होना हमारे लिए गौरव के साथ साथ देश की कृषि क्रांति के ओर उठाए गए इस कदम के लिए बहुत बड़ी हरित क्रांति का एक सम्मान चिन्ह भी है। तो यहाँ मैं वसु इवेंट्स के मैनेजिंग डायरेक्टर श्री वसंत राव जी रासने जी से निवेदन करता हूँ कि वो इस हॉर्टी प्रो 2024 का प्रास्ताविक करें और सभी मेहमानों का स्वागत करें। कैन यू हैव बिग राउंड ऑफ अप्लॉज फॉर द मैन बिहाइंड दिस एंटायर शो, मिस्टर वसंत राव रासने, मैनेजिंग डायरेक्टर ऑफ द वसु इवेंट, वन ऑफ द मोस्ट लीडिंग कंपनी ऑफ इंडिया। गुड आफ्टरनून एवरीवन. A warm welcome to our esteemed guest, Mr. Ganesh Ji Nebe, Chairman and Managing Director, Nebe Group. Mr. Subhash Chandrakant Ji Jagtap, Chairman, S1 Sahakari Sakar Karkhana Limited. Mrs. Sonia Konjeti, Founder of Pula, Pune Ladies Association. Mr. Harshdeep Singh, Deputy Director, Horticulture Department, Punjab. Mr. Moreshwar Pandurang Kale, Vice Chairman, S1 Sahakari Sakar Karkhana Limited. Mr. Shashikant Chaudhary, President, Maharashtra Nurserymen Association, and Mr. Anand Kanchan, Secretary, Maharashtra Nurserymen Association. I would like to extend a warm welcome to all dignitaries, exhibitors, visitors, all media representatives, and all the scientists of Mahatma Phule Krishi Vidyapith Lahori, and my special welcome to the exhibitors and visitors from other countries. Today, it is my pleasure to welcome you to the 5th edition of Horti Pro India 2024 and a platform dedicated to horticulture, floriculture, agri-entrepreneurship and processing technology. Because of limited time, I will tell you in short why we have selected Pune for this exhibition, being a major hub for horticulture on ornamental plant production. It is home to advanced horticulture lab and situated within 100 to 200 kilometer radius
of key agriculture zones, making it an ideal location that benefits breeders and suppliers worldwide. This exhibition is organized by Vasu Events, of which the founder director is Mr. Vijay Rasne, and it is presented by Maharashtra Nurserymen Association. Welcome Bhagyashree Madam, you are welcome here. Hortipro India is more than exhibition. It brings together the entire horticulture industry from nurseries and landscape experts to the greenhouse suppliers and allied sectors, creating a space for connection and growth. My special welcome to Bhagyashree Madam. She is on the stage. Because of limited time and myself and founder, director Mr. Vijay Rasne were in critical situation as a family matter, I will try our best to give the maximum. I will try our best. Still, if anything is wrong, please forget and forgive. This is my request. I will put only one example because of limited time. As we discussed regarding growth and the development, it is important to note that the agriculture sector in India faces one challenge, unique challenge. When we come to the irregular distribution and low rainfall in different regions of the country, to highlight this, I will compare only the few countries in the world with India. I will quote the example Canada, 8,953 trees per person. This is the density of plant population. What is the difference between the country across the world and in India? In Canada, 8,953. In Russia, it is 4,461. In Australia, it is 3,266. USA, it is 716. In China, it is 102. While in India, per person land population density is only 28. Similarly, when we examine rainfall across the various countries, Colombia it is 3,240 millimeter per year. In Malaysia it is 2,875 millimeter per year. Indonesia it is 2,702 millimeter per year. In Bangladesh 2,666 millimeter per year. While in India it is only 1,083 millimeter per year. It is clear that low density of plant population per person is directly related with the irregular rainfall and the low rainfall in the country. And that is why we are organizing and supporting the Green Revolution of India. The main intention of this exhibition is to support the Green Revolution and to increase the density of plant population per person. Thank you very much for your attention. Thank you very much. बहुत बहुत धन्यवाद। मुझे यहाँ बताते हुए बेहद खुशी हो रही है कि यहाँ पे हमारे साथ भाग्यश्री मैम भी जुड़ चुकी हैं जो राइज एंड शाइन की सदस्य और डी.वाई. पाटिल नर्सरी की ओर से। तो मैं आप सभी का स्वागत करता हूँ। Here I give a warm welcome to all of you ladies and gentlemen from across the globe. We give you a warm welcome on behalf of the Vasu event and Maharashtra Nurserymen Association Pune.
We are proud to see you guys here. Consecutively last 3 to 4 years, your conscious support, your continuous love and regards are giving us a more power, more strength and a lots of positive energy to have in such a kind of event. A very warm welcome from the Indian traditional culture. We say Namaste to all of you. यहाँ पे हमारे साथ आज इंडिया की वैज्ञानिक क्रांति की ओर, देश की उन्नति की ओर सबसे बड़ा सहयोग देने वाले हमारे मित्र, हमारे मार्गदर्शक सम्मान्य श्री गणेश जी निबे सर, चेयरमैन एंड मैनेजिंग डायरेक्टर ऑफ निबे ग्रुप लिमिटेड यहाँ पे है। मैं वसु इवेंट्स के मैनेजिंग डायरेक्टर श्री वसंतराव रासने जी से निवेदन करता हूँ कि वो अपने गणेश सर को सम्मानित करें, उन्हें स्नेह की ओर हमारी भेंट वस्तु दें। आदरणीय श्री वसंतराव जी रासने सर से निवेदन है कि वो हमारे कार्यक्रम के प्रमुख अतिथि श्री गणेश निबे सर, a fastest growing entrepreneur in India, please give a warm welcome to Mr. Ganesh Nibe sir, a man who created a historical record in his growth. We are not saying the growth in a single digit or double digit, but he has grown his company in multiple digits in the span of only 4 consecutive years. Today he has a big contribution in the building of our nation in the aviation and marine sector for the government of India. Mr. Ganesh Nibe is a gentleman from a very small town near Shiri or Noida. He is the real hero who has created the history and the slogan socially, a man zero to hero for India. So heartiest congratulations and a warm welcome to Mr. Ganesh Nibe, a fastest growing entrepreneur of India, the owner and managing director of Nibe Group Limited. Thank you so much. 24 about the participations, contact details, event details and a person who has his own profile in this booklet. So you can carry this booklet for the information of this event. Thank you so much, let's applause. Thank you so much for your support every year to this event and we give you all the best to you. क्वालिटी प्रोडक्ट डिस्प्ले बघितला मी, व्हेरी प्राऊड मुवमेंट. मी ज्या ज्या ठिकाणी माझी फॅक्टरी राहील त्या ठिकाणी हे सगळं डिस्प्ले हे कंपल्सरी लावणार, कारण एक सर्वसामान्य कुटुंबाच्या शेतकऱ्याच्या मुलांनी हे सगळं उपक्रम केलेला आहे. हा अभिमानपद गोष्ट आहे, बेस्ट क्वालिटी आहे, नो कॉम्प्रोमाइज. शेतीसाठी पूरक व्यवसाय आहे, शेतकऱ्यांनी कसे लक्ष वाटलं पाहिजे, काय? हा जो व्यवसाय पूरक पेक्षा खूप चांगला व्यवसाय आहे. डोमेस्टिक मार्केट त्याला खूपच न्यू बिकॉज ऑफ प्राईम मिनिस्टर सरांनी जे काही आता आत्मनिर्भर भारत केलं, हा त्याच कन्सेप्टच्या आधारे हा ग्रो होतोय. त्यामुळं आज भारत चेंज झालेला आहे. हा भारत चेंज झालेला आहे असल्यामुळे त्यामुळं हा जो पॅरलल व्यवसाय शेतकरी निर्माण झालेला आहे हा प्रॉफिटेबल इन्कम सुरू झाला आहे आणि सेल्फ रिलायन्स म्हणजे स्वतः स्वयंभू शेतकरी होऊ शकतो या बिझनेसवर हे उत्तम उदाहरण. निबडे पण सध्या काय चाललंय, कुठे आपण काम करतोय? निबडे पण सध्या कुठे कुठे काय? निबे डिफेन्स हे सध्या चाकणमध्ये मिसाईल कॉम्प्लेक्स आहे, स्मॉल आर्म्स डिव्हिजन आहे आणि हाय प्रिसिजन मॅन्युफॅक्चरिंग आहे मिसाईल कॉम्प्लेक्स. शिर्डीमध्ये आर्टिलरी शेल्स अँड हेवी फोर्सिंग फॅसिलिटी शिर्डीमध्ये आणि रत्नागिरीमध्ये शिपयार्ड चालू आहे. विदिन 2 इयर्स हे सगळे प्रोजेक्ट कमिशनिंग होणार आहे. तर हे स्टेट ऑफ द आर्ट अँड भारताला आत्मनिर्भर करण्याची जी तयारी सुरू आहे त्याच पद्धतीनं हे पण सेक्टर भारताला आत्मनिर्भर कधी तयारी करते. इट इज अ ग्रेट थिंग. म्हणजे जे जे काही बघायला भेटलं आज खूप भाग्यवानी मला सगळं बघायला भेटलंय की इंडियात हे बनतंय आता एका विचारामुळे. प्रधानमंत्र्यांनी आत्मनिर्भर व्हा हा जो भाषण संदेश दिला त्या संदेशाचा परिणाम आहे. नवीन तरुणांना काय संदेश काय द्यायला? नवीन तरुणांनी सेल्फ मेड राहिलं पाहिजे, स्वतः व्यवसाय केला पाहिजे आणि पूर्ण व्यवसायात फोकस केला पाहिजे. मला काहीतरी शिक्षण जॉब मिळेल आणि मी नोकरी करेल हा तर कुठल्या तरुणांनी संकल्प ठेवला नाही पाहिजे. तर मी स्वतः सेल्फ मेड होईल आणि भारतामध्ये असं एक व्यवसायाचे स्थान आहे जे तुम्हाला कुठल्याही इमिजिएटली परमिशनच्या गरज लागत नाही. युएस मध्ये गेलं हेअरकट साठी 2 वर्ष ट्रेनिंग घ्यावं लागतं. तर ती आता आपल्याकडं फ्रीडम आहे की कुठलाही सर्वसामान्य व्यक्ती व्यवसाय करू शकतो. तर नवीन तरुणांनी पूर्ण फोकस व्यवसाय केला पाहिजे.
कुठल्या स्वरूपात असतात? नमस्ते, मैं सोनिया अग्रवाल पंजाटी, फाउंडर ऑफ पूला पुणे लेडीज, और पूला इंडियाज लार्जेस्ट फेसबुक कम्युनिटी है पुणे की लेडीज के लिए। आपने यहाँ पे आई अभी, आपने देखा पूरा है, आपको कैसा माहौल लगा है पूरा? आई थिंक जब मैं सबसे पहले आज सुबह इधर आई हूँ, इट इज ब्यूटिफुल, सो पीसफुल, क्योंकि आई थिंक पेड़ पौधे हर एक इंसान को बहुत पसंद है। और मैं तो रिक्वेस्ट करूंगी कि हर एक इंसान जो ये अगले 4 दिन में इस एरिया में हो या फ्री हो, आपने 100% आना चाहिए एग्रीकल्चर कॉलेज ग्राउंड में, इधर हॉर्टिकल्चर इवेंट्स में। आपको इतने प्रकार के पेड़ पौधे मिलेंगे, इतने प्रकार के फूल देखने मिलेंगे, एंड ऑफ कोर्स ये B2B ज्यादा है, बट इवन जो आम ऑडियंस है, पब्लिक है, अगर उनको पेड़ पौधों से प्यार है तो उन्होंने जरूर आना चाहिए। अभी प्लास्टिक के फूल मार्केट में बहुत से आ रहे हैं, तो इसके बारे में क्या कहना है आप? इसके बारे में क्या है? आई थिंक आप दोनों चीज को कंपेयर ही नहीं कर सकते हो। प्लास्टिक के फूलों का काम ही अलग है और नेचुरल फ्लावर्स का काम अलग है। आप दो चीज को बहुत हम गलत तरीके से कंपेयर करते हैं। आई नो प्लास्टिक फूल आजकल बहुत लोग यूज करते हैं फॉर डेकोर, फॉर डेकोरेशन, बट जो आपको एक ऑरा, एक फ्रेग्रेंस, एक पीसफुलनेस रियल फ्लावर्स देते हैं, वो कोई भी प्लास्टिक बेस्ट क्वालिटी भी नहीं दे सकेगा। पब्लिक को क्या अपील करना चाहेंगे आप इसके बारे में? पब्लिक को तो मैं ये अपील करना चाहूंगी कि जितना कि मेरे प्रोफेशन के थ्रू मैं समझ सकती हूँ, देयर आर 3-4 प्रोफेशंस जो कभी भी डाई नहीं होगा। वन इज एजुकेशन, वन इज हेल्थ केयर, वन इज फूड, एंड थर्डली उसमें ही फूड में आता है एग्रीकल्चर, और हॉर्टिकल्चर भी एग्रीकल्चर में आता है। तो आई थिंक दिस इज सच अ बिजनेस which has huge potential, huge scope to grow, and आम पब्लिक को तो मैं यही कहूंगी, आप पक्का आइए, फैमिली के साथ आइए, आपको डेफिनेटली आपके बच्चों को लेके आइए, उनको भी बहुत नॉलेज मिलेगा पेड़ पौधों के बारे में। आप इनफैक्ट आई थिंक लास्ट डे ये लोग अलाउ भी करते हैं टू बाय डिफरेंट प्लांट्स इवन ऑन अ स्मॉल बेसिस, तो जरूर वो भी आप खरीद सकते हो। थैंक यू सो मच विजय भाई, आपने मुझे इन्वाइट किया, वासु इवेंट्स एंड द एंटायर टीम, फैबुलस जॉब ऑन दिस एंटायर शो। मैंने पुणे में इतने सारे इवेंट्स देखती हूँ, बट इस लेवल का इवेंट मैंने आज तक नहीं देखा है, एंड आई विल कम अगेन फॉर श्योर टुमारो और डे आफ्टर अपने शूज पहन के, क्योंकि मुझे सारे स्टॉल्स देखने और अच्छे से मैं सब कुछ एक्सप्लोर करने वाली हूँ। थँक यू सो मच। माझं नाव शशिकांत मुरलीधर चौधरी, मी मार्क नर्सरी असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून काम करत आहे, आणि इथं 21 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत प्रदर्शन भरलेलं आहे। इथं सिटीतल्या लोकांनी आणि नर्सरी व्यावसायिकांनी येऊन प्रदर्शन पाहावं, हेच हे। शेतकऱ्यांसाठी कसा संधी मिळणार आहे? शेतकऱ्यांसाठी शेतीला हा पूरक व्यवसाय आहे, शेतकऱ्यांसाठी पूरक आणि चांगल्या पद्धतीचा व्यवसाय आहे। पूर्ण हे भारताचं एक हब आहे सोलापूर रोड मध्ये। व्यवसाय, नर्सरी व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात सोलापूर रोडला आहे। त्याचं जे प्रत्येक जे झाडं बनतात ते पूर्ण भारतात विकले गेले जातात। तरुण मुलांनी कसं इकडे वळावं, काय सांगाल त्यांना? तरुण मुलांना खूप एकदम चांगला बिझनेस आहे। त्या तरुण मुलांनी या व्यवसायात येऊन प्रगती करावी। आपली नर्सरी असोसिएशन इथे इन्व्हॉल्व आहे का? त्यांचं काय काय कॉन्ट्रीब्युट आहे या इव्हेंटला आहे? आपलं काय काय आहे? नर्सरी असोसिएशन आपली इथे, नर्सरी असोसिएशनच्या मॅनेजमेंट वासू इव्हेंट बरोबर काम करत आहे। आपले किती स्टॉल आहेत? आपले कोण लोक इथं आहेत? आपले पूर्ण भारतातले स्टॉल आहेत। अच्छा, हॉर्टिकल्चरचा याचा मूळ उद्देश असा आहे की आम्ही एकाच ठिकाणी जास्तीत जास्त नर्सरी प्रोड्युसर आणि ग्राहकांना एकत्र आणून त्यांना जास्तीत जास्त प्लॅनची माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो। सरकारने जे हरित क्रांतीची योजना राबवली तिचाच प्रचार आणि प्रसार या माध्यमातून आम्ही करत असतो। पुणे हे ठिकाण निवडण्याचं कारण म्हणजे एक मध्यवर्ती ठिकाण आहे आणि हॉर्टिकल्चर क्राफ्ट प्रोडक्शन साठी हे मेन हब आहे। इथून मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हॉर्टिकल्चरचे प्रोडक्ट्स परदेशात विकले जातात। त्याचप्रमाणे इथे ॲडव्हान्स टिश्यू कल्चर लॅब आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये टिश्यू कल्चर प्लांट इथे तयार करून
ते नर्सरीत पुरवले जातात आणि त्या माध्यमातूनच इथले जे ग्रोअर्स आहेत ते बेस्ट क्वालिटीचे प्लांट जास्त प्रमाणात पुरवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आम्ही हे एक्झिबिशन दरवर्षी आयोजित करण्याचा आणि मागच्या वर्षापासून आंतरराष्ट्रीय पातळीवर आयोजित करण्याचा हाच उद्देश आहे की हे हरित क्रांतीचं जे सरकारचं ध्येय हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं. एक उदाहरण मी आणखी दिलं आहे की आपल्याकडे जे पर पर्सन प्लांट पॉप्युलेशन आहे ते फार कमी असल्यामुळे आपल्याकडे जे पावसाचं प्रमाण आहे इतर देशांच्या तुलनेमध्ये फार कमी आहे. आम्ही या माध्यमातून या अधिवेशनाच्या माध्यमातून हाच प्रयत्न करतो आहोत की पर डोई जे प्लांट पॉप्युलेशन आहे किंवा ट्रीज आहेत याची संख्या जास्तीत जास्त कशी वाढेल आणि आपल्याकडचं जे पावसाचं प्रमाण आहे ते कसं वाढेल याचा या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय. धन्यवाद. पुणे ॲग्रिकल्चर ग्राउंडच्या बाजूला सिंचन नगर या ठिकाणी फुलांचं प्रदर्शन चालू आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या वेगवेगळ्या ब्रँड्स आणि वेगवेगळ्या देशातून विविध बियाणांची फुलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सिंचन नगर या ठिकाणी हे फुलांचं प्रदर्शन आहे. हॉर्टी प्रो इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी भव्य असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं फुलांचं प्रदर्शन भरलेलं आहे. तर आपण या ठिकाणी येऊन या फुलांच्या प्रदर्शनाचा लाभ घेऊ शकता. सांगावा न्यूज, विनय सोनवणे, पुणे.